सतगुरुदेव री जय हो। आज एक बात मोड़ूं, बहुत ही अच्छी बात है, सत्य री बात है। आपने अच्छी लागे तो आप सब्सक्राइब करजो, तो बीजी बातों भी आपरे कने आवेला और हीकजो ने फूटा मूं फायदा में लेजो, हीकजो सा। एक राजा था लोयाणागढ़ रे माय, राजा चंदन। तो राजा उठे ने 1.25 सेर होना रो दान करता। 1.25 सेर होना रो दान करता राजा जको एक दन जको भगवान रो सिंहासन धूजियो। सिंहासन धूजियो जको वणे भगवान ने जको कियो के भाई मेलिया कोई संत महात्मा ने के जाओ जको और राजा एक बामण रो रूप करे ने जाओ। जको बामण रो रूप करे ने कोई देवता, देवलोक ती देवगण आया, जको ब्राह्मणिया रो रूप कीधो ने वण नगरी में गया। के देखो नी सत लेणु है, जको के राजा प्रजा सती है तो देखो नी प्रजा केड़ी है। जाए ने वावड़ी में पाणी भरता, जको वावड़ी रे वस में हूता। ये आधी भरियोड़ी, बेड़ा भरियोड़ी लुगाइयों उपाड़ी ने ऊभी ने आधी लुगाइयों जको खाली ऊभी। जे वण बामण कियो के थे सोरियो मन डाके ने जाओ भी के। थोरे कनी हऊ हावकी वेई, कनी परणियो घरे हेला करी, भात पोसावणा वेई। जे वे कियो के ना देवता, मोरे कोई भात नी पोसावणा, कणो रे हऊ हावकी नी है। वटे आगे गया, भाई, ये तो के सत नी छोड़े जे आगे गया। आगे गया तो वटे मिठाई री दुकान में मिठाई ले ले ने कूतरो ने दिए के भाई, ओ मिठाई वालो सत छोड़े तो मोटो सत लेने पहुंच जाऊं। जे वे तो वे ही सत नी छोड़े के हाँ, बामण देवता के लो मिसर मदद करावो, जको थे दो के कुत्तो ने मिठाई। वणी विचार कीधो देवता के ओहो हो, ब्राह्मण देवता विचार कीधो के देखो, अठा री राजा ने प्रजा ने सब सती है, तो कोई सती नी छोड़े। वापस ठेठ लोयाणागढ़ में गया। जब उन्होंने साधु महाराज हजमे ने उन्होंने ऊसो आसन दीधो, भोजन लिया, पाणी धोमियो। वणे कियो के राजा मूं पाणी जदी पियो के मन वसन दो। जेके कोई वसन दो? के अण लोयाणागढ़ रू राज, थारी रोणी मने दो। जे पछे वणी कियो के रोणी तो सा मने पूछणो पड़ी, रोणी ने रोणी परे ही जाइए। मारी जो वस्तु है वा मूं दे सकूं, पण रोणी मूं खुद थोरे दास वणी ने दे सकूं, पण रोणी ने देणी तो कोई हाथ री बात थोड़ी है, मूं रोणी ने पूछे न हूँ। जे राजा गया महलों में, जे रोणी देखिया के राजा आज थी उतरी अमलों में की करो के? आज थोरा नैण वलका लागे ने कोई बात है? जके वो रोणी एक एड़ो बामण आयो है, जको वो लोयाणागढ़ रो राज मोंगे, ने नीर सायर दीकरा मोंगे, बेई बेटा मोंगे नीर सायर, ने रोणी थोने ही मोंगिया है। बेटा ही पदो, राज ही पदो, पण थोने की कर दो? जके राजा सोर मोंगिया, मन मोंगिया तो मने दियो थे। ने राजा खुश हुया, खुश हुया ने गया। के हाँ ब्राह्मण देवता लो, मूं मारे जाऊँ, मारे हाथे तो लोटो ने खोदे धोती ने मूं मारे निकलूँ, थे हंभाळो राजपाट। जे ब्राह्मण देवता कियो के नहीं, नहीं, राजा यूं कर, राजपाट छोड़ीने जा, थारी रोणी ने अणों ने लेने जाके बच्चों। जब राजा जको तो रोणी ने बच्चों ने लेने निकलिया। देखे जाए के एक नदी वे जोरदार, नदी वे जको वण कियो के रोणी, मूं पहला टाबरियों ने पहली किनार पोसावे ने पाऊँ, ने थे अठे हेठा बो के। जे रोणी कियो, जाओ राजा। ज्यूं राजा वण पोसावे पहली किनार, आसू-पालो ऊभो तो आसू-पाला रे नीचे होना री टोकरी में दोई बच्चा था। वणों छोड़ीने आया ने जतरे तो पासा आवता था रोणी ने लेवा। जतरे तो आई नदी जको आरम पार। तो राजा तो वेन गया पा। और राजा वेन गया जे रोणी होशी रे के राजा तो गया पा। सोरा वण तीरे, मने कोई मळे कोनी, मूं जीवेन कोई करूँ, सोरो नसीब सोरो कने। रोणी है जको दीधी धड़ी वही नदी में। हमें वा नदी माता है जको उतरी जको रोणी तो आया वण। पहली ओगा आवता नदियों में कोटा ने करपा ने जको कुबार लीकता। जको कुबार रियो जको वो जीव है ओगा खोलवा ढूको, कोटा करपा लेवा ढूको, कजावो पकावा ने मटका पकावा वास्ते। जेवा रोणी बोली के, ए भाई, कोई वेज कोई हवळे हवळे डीड़ा खोचजे, मारे कोटा भागी के। कुबार कियो रे के बेन, के भाई कियो तो थू मारी बेन है। अने कुबार रोणी ने काढ़ी, झाटके झपटी लेन गया। लेन गयो ने कुबारणी ने कियो के आ एक मारे धर्म री बेन है, जको ने अच्छे थी राखजे। के कुबार सती लोग था के हो सा। अब वे राजा जको वटे गया, जको खोड़िया मंदिर में आगे नदी रे आध वस में मंदिर जको वटे वे रुकिया। ने पाणी कम पड़ी, वे उण मंदिर में पूजा पाठ करे। एमु वे नीर सायर बेई बेटा है जको वण गोम रो राजा आयो, जको वे हाथे वणो रे हाथे नाई तो। जके नाई जी, देखो वो एक टोपलो पड़ियो, टोपला में सीज वेई, जो कोई वस्तु वेई, वा तो मारी है, ने टोपलो थोरो। जके हो सा। वा गिया जको बाड़े के माय नीर ने सायर बेटा बे। राजा कियो रे भाई, आपे वजिया था, अपोरे थाले पड़ियो, बेटा कोनी था जको। एमु वा कुबार रे घरे रोणी, जको वा वटे वण कुबार रे घरे गी के वणने कुबार रे तो मटका वके ने नेवा ही घणे ही वके ने वो तो रुपयो वाळो वेवा ढूको। वण दन गोम रे में बाळद आई, जे कुबार मटकी मेलवा जातो, पहली बाळद आवती के, जे राजा रो हुकम वेतो, जे कुबार मटकी मेलवा जातो बाळद में। जको कुबार थोड़ो मोड़ो हुयो, जको बाळदियो आयो घरे, क्या के ने बाळदिये देखी, जे वण कुबार ने पूछ्यो के कुबार थारे आ ओंगणिया में उबोड़ी कुण है ने थारे घर में रोटियों वणावे जको कुण है? जे के ओंगणा में उबोड़ी तो मारे धर्म री बेन है, ने आ रोटियों वणावे जको के मारे घर री लुगाई है। तो के आज के थारे धर्म री बेन ने मारे रोटियों करवा पी मेले ने के मारी नाईकोणी रे ओकियो दुखे के। मारे वण वणजारण रे ओकियो दुखे, जको थारी बेन ने रोटियों करवा मेल, थने होना रो टक्को देऊं। जो कुबार तो नट गयो, भाई तो नटियो, के नी सा नी मेलूं के। बाकी वा बेन के, ए भाई होना रो टक्को आई थारे मेले ने पी, मूं तो रोटी करीन पी आऊं के। जे वो कुबारे के वा बेन जाके मारी बेन ने पासी झट पोसावजो, जे के हो सा। वण तो रात रा बाळद भरी ने बाळद उठे ही वठो। वण बाळदिया रो बाप, वण रोणी खाणू वणावाड़ी हो, जको बाळदिया रो बाप के, के ए बेटा, आज का भोजन नी दीपता लागे के। के तो खादा था लोयाणा गढ़ रे माय, ने के आज खादा भाई, आ सीज लई वेज तो बेटा फांसी पी पोसावजे के। जे के, अरे बाप, थोने ठा नी पड़े के, ए तो मारी नाईकोणी स वणाई है। जे के थारी नाईकोणी बळिया जळिया करे बाटिया, ने बळियू जळियू करे हाग, ने थारे रोणी, थारी लुगाई रे हाथ रा है ही कोनी, ए तो कोई सतियोणी रे हाथ रा के। वटे हाकिया, बाळद हाकी जको वा रोणी विलाप करे। के सूरज ऊंगे ने उसो आयो, ने मारे सूरज पूजवा री नेम। ने गुणती खोले ने बारे काढ़ मने के, गुणती में भी घाली। जे के कोनी, मारे लारे कोई आवा वाळू कोनी। पीर में ऊभो हळ खेजरो, ने कोनी अबला रे लारे वार। ने तू मती मार अण बाळद ने के। वा तो गिया ने कटे अटो ने होको जाए ने पड़िया वटे। वटे जाए वो कुबार वटे सवार जोवे, बेन कटे, बेन कटे। ने वटे जको जण नगरी में वे राजा हेता के, ने वे सोरा मोटा विया नीर सायर, वणीस नगरी में वा बाळद रुकी वटे। बाळद रुकी जको वटे राजा रे तरफ थी बाळद रे पोरो लागतो, बाळद तो लाखा वणजारा वेता के लाखों रुपया वणो गनीस वेता। के राजा खजाना में ने के वटे। जको बाळद रे पोरो दिए जको राजा ने वण बेटे कियो के भाव सा आज मैं जो बे मोटा हो, हमथे आराम करो, आज हलकारो नी मेलना, बाळद रे डोळो पोरो देवा के मैं जाओ के। वे गिया वटे। ने वा रोणी है जको वण वणजाळा रे वैरो ढोळे, ने वो वणजाळो वने के बाळदियो, के एक हारू रोणी मळके ने मुड़े बोल, थारे हिवड़े ईसोळू नवसर हार। जे वा रोणी के, के ए थू बो सालो रे के कुबारणी, कुबारणी, वो कुबारणी के, के कुबारणी एक हारू मळके ने मुड़े बोल। जे वा रोणी सा के, के कुबारणी, कुबारणी मती बोल थू, मती के के। लागे मारा हिवड़ा में आग। मारा खोमदो ने थे नी देखिया ने देख तो पहली थने सड़तो ताव के। थारा हरीका तो मारे राखती मूं हाळी बाळदी, ने नोकता मारे घोड़ो री लाद, पण हेर हेर होनो पैरती ने मोतीड़ों ती मूं मरती बार। एक झोलो एड़ो आयो जको वेगी घर घरी पणियार। आज मूं कुबार रे घरे पाणी, थारे घरे पाणी भरूं, देख पी के। जको थू मारे नीर सायर जेड़ा बेटा था, जको के मैं होलमजी वाले घाटवा मेलिया, ने मारे राजा संदन एड़ा भरतार था, जको वे मैं के वेती नदियों रे नीर पा मेलिया, पण मूं कोई नी कर सकी। ने वण सोरो ने ठा पड़ियो के आ कोई न कोई दुखियारण है। जको वणे कोई कीधु के वण वणजारा रे एक दई ती तो डाड़ी पी काटी, ने एक दई ती माथा रो पटियो पो काटियो, एक दई लू आदू माथू मोड़ू पो कीधु, ने एक दई ला डाड़ी ने मूस पा काटिया। वा हवेर हुई ने वटे तो के सा शिकायत सा फरियाद, फरियाद के बालद में सोरी हुई, के कोई सोरी हुई सा। जके आ एड़ी घटना हुई के भाई राते हलका रा पोरादार कुण था? जे सोरा बेई बोलिया के मैं था। तो के आ सोरी कण कीधी? जे के सा मैं कीधी। के थे एड़ी सोरी क्यों कीधी? तो के सा मैं अण वास्ते एड़ी सोरी कीधी के अणो रे बाल में एक लुगाई है। वो तो वणजारो तो नटियो पो। बे सोरा गया, सोरा गया जको वटे निवेड़ो करे हेंग, हेंग भेळा विया। राजा, वणीस गांव में वो राजा वण मंदिर री पूजा करे। राजा कियो रे के अब तो महाराज वणियोड़ा हो, ओ भाई देखो तो खरा, कोई बात है, राजा रावळा माजंग भेळा क्यों वे? वटे गया, वटे गया जे वण राजा संदन ने देखिया ने वा तो रोणी तो ओंख्यों में थी पाणी पड़वा ढूका। जे पसे वणे कियो के बात कोई है, बोला, आ लुगाई थे कटो लाई? जे के मैं लाई कुबार रे घर ती। कुबार ने कियो, अन वण रोणी ने कियो के बोल कुबारनी, थू कुण है? ने कोई, थारी कोई कोणी है? जे वणे कियो के मने कुबारनी मती को, मूं भला घर री ठकराणी हूँ, राजा री राणी हूँ। मारे नीर ने सायर बे बेटा था, जको मैं होरमजी वाले घाट मारे आदमी मेलिया था, मारा राजा नदी में वेन भाग गया था, और मैं सत धर्म रे वास्ते मैं एक लोयणा गढ़ रो राज छोड़ी ने आई थी। ने आज मारा पति रो ही ठा कोनी, मारा बेटो रो ही ठा कोनी, और मूं एकलो जीवूं, मूं दुविधा में हूँ, और मूं कुबार रे घरे थी। लेकिन अणे मने रोटियों रो वणावा रो मस करे ने अटे लाई। अमे मने ओ के तू रोणी वण, बाकी मूं मरतो दम तक नी वणूं रोणी के। जतरे आयो वैरो, वैरो आयो जको थोड़ो रोणी रे घूंघटो ऊसो वियो ने राजा चंदन ओळखी, अरे के आ तो मारी मेलागण रोणी है के। जे पसे वण रोणी कियो के ए वैरा, थने कोई हवा, थने सभा में सालणू तो। दोत तो मारा दातणिये देखिया ने मुखड़ो देखियो तो भरतार ने आज अण सभा में। जे पसे हारई वटे एक हुया ने पसे कियो के अण वणजारा ने मारो। जे वणे रोणी कियो के अण वणजारा ने मारो मत, वणजारो मने कुबार रे घर ती नी उठावतो, नी लावतो, तो आज मारो मेळावो भेळो नी वेतो। जे वण वणजारा ने छोड़ियो, राजा ने, रोणी ने, वणो ने, सबो ने मान सम्मान रे हाथे वणो ने ठाठ ती पासा लोयाणा गढ़ रे में पोसाया, ने वणो रो राज हेतो जेड़ो मन के आशीष दीदी के सोगणु वेजो, तो वो सोगणा रो मतलब 100 गुणा हुयो। अच्छी लागे तो बात हीकजो सा।